to Time News Studios. You are watching 6 p.m. Bulletin. ये कोई नहर नहीं है, कोई दरिया सिंध नहीं है, पूरा इलाका डूबा हुआ है। ना यहाँ के एमएनए, ना यहाँ के एमपीए, ना यहाँ के काउंसलर, ना यहाँ के चेयरमैन, कोई किसी के लिए पूछने के लिए तैयार नहीं है। और इस वक्त तमाम आबादी के घरों के अंदर मुकम्मल पानी भर चुका है। कराची में बे ॾींहुं बेवक़फ़े सां बरसात जारी। मलीर, नॉर्थ नाज़माबाद, पावर हाउस चौरंगी, औरंगी टाउन ऐं इब्राहिम हैदरी सूधो ॿियनि इलाक़नि में बरसात बाद नाला उथली पिया। मुख़्तलिफ़ इलाक़नि में अञा ताईं गोॾे जहिड़ो पाणी बीठल। हुकूमती इदारा गादी वारे शहर में बीठल बरसाती पाणी निकाल करण में नाकाम। आबादी वारनि इलाक़नि में 4 खां 5 फुट पाणी बीठल। लाइन्स एरिया जे यूसी 9 में नालो भरिजी वञण बाद ख़तरनाक सूरत-ए-हाल। बरसात ऐं नालनि जो पाणी घरनि में दाख़िल थी वियो। बल्दिया जे मवाज ॻोठ में करंट लॻण सबबि 2 पोरियत फौत। 2 ॾींहनि में बरसात दौरान मुख़्तलिफ़ हादसनि ऐं वाक़िअनि जे नतीजे में फौत थियलनि जो अंग वधी 8 थी वियो। सिंध असेंबली जे इजलास दौरान स्पीकर कराची में बरसात ते बहस जी इजाज़त न ॾिनी। पीटीआई मेंबर्स ऐवान मां वॉकआउट करे विया। ऑपोज़िशन लीडर फिरदौस शमीम नक़वी चयो त कराची में बरसात तबाही करे छॾी आहे, पर लोकल गवर्नमेंट खाते जो वज़ीर बि सवालनि जा जवाब ॾियण लाइ नाहे आयो। पार्लिमानी सेक्रेटरी लोकल गवर्नमेंट खाते जी कारकर्दगी ते पुछियल सवालनि जा जवाब न ॾेई सघियो। सवालनि जवाबनि जे वक़्त दौरान गोड़ नुसरत सहर अब्बासी ऐं सूबाई वज़ीर मुकेश कुमार चावला तेज़ थी विया। ऑपोज़िशन मेंबर्स तरफ़ां सवाल पुछण दौरान हुकूमती बेंचेस ते वेठल औरत मेंबर्स जो गोड़। ऑपोज़िशन मेंबर्स स्पीकर ते जानिबदारी जो इल्ज़ाम मढ़ींदे चयो त तव्हां रुगो हुकूमती मेंबर्स खे ॻाल्हाइण ऐं सवाल करण जो वक़्तु ॾेई रहिया आहियो। नुसरत सहर अब्बासी चयो त कराची ॿुॾी रहियो आहे, पर पीपल्स पार्टी हुकूमत ख़ामोश आहे। ये कराची डूब रहा है, ये लोग इसका जवाब दे दे। पार्लिमानी आप सवाल कर रही हैं या आप तकरीर कर रही हैं? और आप मेहरबानी करें डिप्टी स्पीकर साहबा, आप अपने हिसाब से आप क्वेश्चन पावर यूज कर लें। आप क्वेश्चन पूछें। आपके पास बहुत पावर है, खुदा का वास्ता इस्तेमाल कर लें। देखिए आप रिलेटेड क्वेश्चन पूछें, सप्लीमेंट्री में रिलेटेड क्वेश्चन आपको पूछें। अरे आपको पढ़ा है आपने? जी हाँ, मैंने पढ़ा है, मैंने पढ़ा है। ये सिर्फ आप नहीं पढ़ती हैं। मैं इसी में से निकाल रही हूँ, मैं किसी और जगह से नहीं निकाल रही। इसमें से सप्लीमेंट्री क्वेश्चन निकाल रही हूँ। क्या करूँ? कहीं और से आप लिख कर दे, मैं वो पूछ लूँ? आप रिलेटेड क्वेश्चन पूछें। आप रिलेटेड क्वेश्चन नहीं पूछेंगे, मैं आपको बिठा दूंगी। रेलेवेंट पूछ रही हूँ, आपको ये रेलेवेंट नहीं लग रहा? आप रेलेवेंट क्वेश्चन नहीं पूछ आपको रही हैं। रेलेवेंट नहीं लग रहा, जबकि ये लोकल बॉडी का सिस्टम है, उसके तहत मैं पूछ रही हूँ। सिंध असेंबली में ड्रग एक्ट 1976 में तरमीम वारो बिल, वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन बिल 2020 ऐं कोरोना इमरजेंसी सहायता बिल इत्तिफ़ाक़ राय सां मंज़ूर। सिंध सरकार थरपारकर में एनईडी यूनिवर्सिटी ठाहिण लाइ 300 एकड़ मुफ़्त में ज़मीन ॾियण जी मंज़ूरी ॾेई छॾी। सेक्रेटरी लैंड यूटिलाइज़ेशन डीसी थरपारकर खे ख़त लिखी छॾियो। ख़त में चयो वियो आहे त एनईडी इंतिज़ामिया खे यूनिवर्सिटी ठाहिण लाइ देह मठड़ियो भट्टी में ज़मीन ॾिनी वञे। मूं डिफेंस, गुलिस्तान जोहर, बल्दिया ऐं ॿियनि इलाक़नि जूं बरसाती ऐं गटरनि जे पाणी सां भरियल वीडियोज़ ॾिसी ट्वीट कयो, मुंहिंजी का बि सियासी एजेंडा नाहे, माण्हुनि खे बरसाति ते मातम बदिरां इंजॉय करणु घुरिजे। अॻूणे क्रिकेटर वसीम अकरम नासिर शाह जे चिड़ी पवण खां पोइ जवाबु ॾींदे चयो त मुंहिंजे लफ़्ज़नि जो कहिड़ो बि मतिलबु कढो, पर इन मसइले जे करे माण्हू सालनि खां भोगी रहिया आहिनि ऐं इहा ॻाल्हि मूंखे तकलीफ़ पई ॾिए। आउं हिन मुल्क जो रहवासी आहियां ऐं मूंखे पंहिंजे शहर जे माण्हुनि जो ख़्यालु आहे। सूबाई वज़ीर नासिर शाह क्रिकेटर जे ट्वीट ते रद्दअमल ज़ाहिर कंदे चयो हो त वसीम अकरम मुख़लिस आहे त कराची जो दौरो ज़रूर करे। वसीम अकरम ॿुधल ॻाल्हियुनि ते बयानु ॾिनो आहे त उन खां वधीक ग़ैर ज़िम्मेवारी केर बि न हूंदी। अवाम ईद उल अज़हा ऐं मुहर्रम अल हराम ताईं एहतियात न कयो त केसिस वधी वेंदा। कोरोना खे रोकण जो सभ खां वधीक सवलो तरीक़ो मास्क पाइणु आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान ईद उल अज़हा ते ऑनलाइन कुर्बानी करण जी सलाह ॾींदे चयो आहे त ईद उल अज़हा ऐं मुहर्रम अल हराम ताईं एहतियात जी सूरत में कोरोना जा केस न वधिया
त तालीमी इदारनि खे SOPs तहत खोलण ते गौर कयो वेंदो। रेस्टोरेंट्स, शादी हॉल्स ऐं सियाहत सूदो ॿिया शोबा ॾुखियाईनि जो शिकार आहिनि। उन्हनि खे बि ईद ऐं मुहर्रम हराम खां पोइ खोलणो आहे। कोरोना जी सूरत-हाल ते ॻाल्हाईंदे वज़ीर आज़म चयो त 3 महीननि खां पोइ कोरोना जा केसिस घटिजी विया ऐं हाणे मईशत बि सही रुख ॾांहुं हली रही आहे। आवाम बेएहतियाती कई त वधीक नुक़सानु थींदो। सियासी समाजी धुरिन जी छिती तनक़ीद बाद वफ़ाक़ी हुकूमत मौलाना फज़ल रहमान जे भाउ जूं ख़िदमतूं सिंध सरकार खां वापसि वठी छॾियूं। एस्टैब्लिशमेंट डिवीज़न तरफ़ां DC सेंट्रल कराची ज़ियाउर रहमान जूं ख़िदमतूं वापसि वठण वारो नोटिफिकेशन जारी। खेसि ख़ैबर पख्तूनख्वा जी हुकूमत आरो रिपोर्ट करण जी हिदायत। KP सां वास्तो रखंदड़ ऑफिसर ज़ियाउर रहमान जे सिंध में DC तौरु मुक़ररी ते सियासी समाजी तंज़ीमुनि, पीपल्स पार्टी ऐं PTI हुकूमत ते छिती तनक़ीद कई हुई। सिंध में ओपोज़िशन पार्टीज़ ज़ियाउर रहमान जी मुक़ररी खे मौलाना फज़ल रहमान ऐं पीपल्स पार्टी विच में सियासी डील जो नतीजो क़रार ॾिनो हो। मुल्क में खंड माफ़िया ख़िलाफ़ क्रैकडाउन जो फ़ैसिलो। वफ़ाक़ी हुकूमत खंड कमीशन जी रिपोर्ट जी बुनियाद ते FBI, SECP ऐं FIA खे जांच जो हुकुम ॾेई छॾियो। वज़ीर आज़म जे सलाहकार शहज़ाद अकबर तरफ़ां स्टेट बैंक, मुसाबक़ती कमीशन ऐं सिंध सूदो 3 सूबनि जे हुकूमतनि खे ख़त। वफ़ाक़ी सरकार चयो आहे त सूबाई हुकूमतूं खंड कमीशन जी रिपोर्ट जी रोशनी में शुगर मिल्स ख़िलाफ़ जांच कनि। आबादगारनि खां घटि अघ ते खंड ख़रीद कंदड़ शुगर मिल्स ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वञे। ख़त में सूबाई हुकूमतनि सूदो ॿियनि इदारनि खे 3 महीननि में अमल दरामद रिपोर्ट पेश करण जी हिदायत। नैब केसिस जा जवाबदार सज़ा मुअत्तल थियण बावजूद उहिदनि ते बहाल नथा थी सघनि। सज़ा मुअत्तल थियण सां ॾोह ख़त्म नाहे थींदो। सुप्रीम कोर्ट सज़ा मिलियल सरकारी ऑफिसर जी मुलाज़मत ते बहाली वारो फ़ैसिलो कलअदम करार ॾेई छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट जो फ़ैसिलो कानून जो उबतड़ करार। ॿुधणी दौरान डिप्टी अटॉर्नी जनरल दलील ॾींदे चयो त कानून मूजिबि सज़ा मुकमल थियण खां पोइ 10 सालनि ताईं जवाबदार अवामी उहिदो संभालण लाइ नाअहल हूंदो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट टेलीफोन इंडस्ट्री में डिप्टी जनरल मैनेजर ताहिर अतीक सिद्दीकी खे सज़ा मुअत्तल थियण ते बहाल करण जो हुकुम ॾिनो हो। कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत लियारी ऑपरेशन दौरान पुलिस ते हमलनि वारे केस में उज़ैर बलोच ऐं अमीन बुलेदी मथां फ़र्द जुर्म लागू करे छॾियो। अदालत में जवाबदारनि तरफ़ां ॾोह मञण खां इनकार। पुलिस खे ईंदड़ ॿुधनी ते केस जा शाहिद पेश करण जो हुकुम। ॿुधनी दौरान अदालत खे आगाही ॾींदे पुलिस चयो आहे त लियारी गैंग वॉर जे मुख्य किरदार उज़ैर बलोच सूदो ॿियनि जवाबदारनि साल 2012 में पुलिस ते हमिलो कयो हो। बगदादी थाणे ते संदनि ख़िलाफ़ हमले ऐं विगोड़नि जो केस दाख़िल कयो वियो। सिंध में कोरोना वधीक 11 मरीज़नि जूं हयातियूं गिरकाए वियो। 513 नवां केस ज़ाहिर थियण बाद वायरस सटियलनि जो अंग वधी 1,18,824 थी वियो। सूबे में कोरोना विघे फ़ौतियुनि जो अंग वधी 2162 थी वियो। वॾे वज़ीर मुराद अली शाह कोरोना जा नवां अंग अखर जारी कंदे चयो आहे त कराची में 138, शिकारपुर में 32, घोटकी में 31, हैदराबाद ऐं सखर में 26 नवां केस ज़ाहिर थिया। शहीद बेनज़ीराबाद में 23, खैरपुर में 20, बदीन ऐं कश्मोर में वधीक 19 शहरी वायरस जो शिकार। वॾे वज़ीर तरफ़ां अवाम खे कोरोना खां बचाव लाइ SOPs ते मुकमल अमल करण जी अपील। सन भर सां बेदर्दी सां क़त्ल थियल औरत वज़ीरान छछर जे केस जांच SSP सजावल सुहाई अज़ीज़ टालपुर हवाले। नारी जे लाश जी ॿीहर पोस्टमार्टम लाइ क़बर कुशाई करण वारो फ़ैसिलो बि बरक़रार। सिंध हाई कोर्ट वज़ीरान छछर जे वारसनि तरफ़ां क़बर कुशाई रोकण लाइ दाख़िल दरख़्वास्त रद्द करे छॾी। ॿुधनी दौरान धुरिन जा दलील ऐं SSP जामशोरो जो मौक़िफ़ ॿुधण बाद दरख़्वास्त ते फ़ैसिलो जारी। जामशोरो जी अदालत वज़ीरान छछर जो पोस्टमार्टम करण लाइ क़बर कुशाई जी इजाज़त ॾिनी हुई, जंहिंखे औरत जे वारसनि सिंध हाई कोर्ट में चैलेंज कयो हो। शिकारपुर वेझो मुसाफ़िर वैन ऐं कार विच में टक्कर जे नतीजे में ॿ ॼणा फ़ौज 16 ज़ख़्मी थी पिया। फ़ौतियुनि जा लाश ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल नियो वियो। कुझु ज़ख़्मियुनि जी हालत गणती जोगी। पुलिस मूजिबि मुसाफ़िर वैन सखर खां ठुल वेंदे हादसे जो शिकार थी।
सकाफ़त खाते जी डीसी जी मंसूर कनास रोड सेक्शन ऑफिस मोहम्मद खान भंगवार ऐं ॿियनि कराची जिमखाने ते दावत रोकण ख़िलाफ़ तौहीन अदालत केस में गैर मशरूत मुआफ़ी घुरी वरिती। सिंध हाई कोर्ट में ॿुधणी दौरान पेश थी त मंसूर कनासरो ऐं ॿियनि मौक़िफ़ इख्तियार कयो त हुननि ॼाणी वाणी अदालत जे हुकुम खे नज़रअंदाज़ न कयो आहे। हू अदालत जो एहतराम कनि था, तंहिं करे गैर मशरूत मुआफ़ी ॾिनी वञे। अदालत जिमखाना जे वकील खे जवाब मथां जवाब जमा कराइण जो हुकुम ॾेई छॾियो। जिमखाना जी इंतज़ामिया दरख़्वास्त में मौक़िफ़ इख्तियार कयो आहे त अदालत जिमखाना इंतज़ामिया खे कमु जारी रखण जी इजाज़त ॾिनी हुई। सकाफ़त खातो ऐं ॿिया ऑफिसर्स अदावती कमु रोकण लाइ दॿाउ विझी रहिया आहिनि। ऐं सोन जी लगातार मथां ही उॾाम जारी। वधीक 5,100 रुपया महांगो थियण बाद मुल्क में सोन जो फ़ी तोलो अघु 1,23,800 रुपया थी वियो। आलमी मार्केट में सोन $46 महांगो थियण बाद 1,946 फ़ी औंस थी वियो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस ख़बर ॾिठियूं, तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।